یہ ہے سعودی عرب، ایریا کے لحاظ سے دنیا کا 13واں سب سے بڑا کنٹری، جس میں قریباً 4 کروڑ لوگ رہتے ہیں۔ اور یہ 4 کروڑ لوگ ایک ایسے عجیب پیٹرن میں رہتے ہیں جس کی مثال پوری دنیا میں کہیں نہیں ملتی۔ سعودی عرب کی 80% پاپولیشن ان 2 کلرڈ لائنز میں رہتی ہے۔ ایک طرف یہ بلو کلرڈ لائن ہے جو ریڈ سی کے بالکل ساتھ سعودی عرب کی ساری ویسٹرن کوسٹ لائن کو کور کرتی ہے، اور دوسری طرف یہ یلو لائن ہے جو پرشین گلف سے شروع ہوتی ہے اور سعودی عرب کے سینٹر سے ہوتے ہوئے ویسٹرن کوسٹ لائن تک جاتی ہے۔ ان 2 کلرڈ ایریاز کے علاوہ قریباً سارا سعودی عربیہ بالکل خالی ہے، بلکہ یہ یلو لائن میں تو لوگ آباد ہی کچھ سال پہلے ہوئے ہیں، مطلب ہزاروں سال سے 90% سعودی عرب بالکل خالی رہا ہے۔ آخر سعودی عرب کے اس پاپولیشن پیٹرن کی وجہ کیا ہے؟ آئیں سارے معاملے کو سمجھنے کے لیے ہمیں سعودی عرب کی ہسٹری اور جغرافی کو سمجھنا ہوگا۔ سعودی عرب کی جغرافی کی بات کریں تو اس کا ایریا بہت ہی بڑا ہے، اتنا بڑا کہ تقریباً پورا یورپ اس میں آ جائے، اور اسی لیے 4 کروڑ لوگ ہونے کے باوجود سعودی عرب کا زیادہ تر حصہ خالی ہے، اور ایون یہ 4 کروڑ کا فگر بھی سعودی عرب کی پاپولیشن میں چند سال پہلے ہی ایڈ ہوا ہے۔ مطلب اگر ہم ڈیٹا دیکھیں تو 1970s میں سعودی عرب کی پاپولیشن 61 لاکھ تھی، اور آج 2023 میں یہ تقریباً 4 کروڑ تک پہنچ گئی ہے۔ مطلب پچھلے صرف 50 سالوں میں سعودی عرب کی پاپولیشن میں قریباً 3.25 کروڑ لوگ ایڈ ہوئے ہیں۔ ایسا کیا ہوا ہے ان 50 سالوں میں، اور 1970 سے پہلے سعودی عرب کی پاپولیشن اتنی کم کیوں تھی؟ اس کی سب سے بڑی وجہ ہے سعودی عرب کی ہارش جغرافی۔ اب سعودی عرب کا میپ دیکھیں تو آپ کو ہر طرف بڑے بڑے ریگستان نظر آئیں گے، جیسے ناردرن سائڈ پر جارڈن اور عراق کے بارڈر پر النفود ڈیزرٹ ہے۔ اسی طرح سعودی عرب کی صدرن سائڈ پر بہت ہی بڑا اور خطرناک ریگستان ہے جسے عربی میں ربع الخالی اور انگلش میں دا ایمپٹی کوارٹر کہتے ہیں۔ اگر آپ گوگل میپ پر سعودی عرب کو دیکھیں تو آپ کو سمجھ آ جائے گا کہ اس ایریا کو دا ایمپٹی کوارٹر کیوں کہتے ہیں۔ اس پورے ایریا میں آپ کو کوئی روڈ، ریل، گھر کچھ بھی نظر نہیں آئے گا، اور اس کی وجہ یہ ہے کہ اس ریگستان میں اتنے بڑے اور خطرناک ریت کے طوفان آتے ہیں جتنے ہماری پوری زمین میں کہیں نہیں آتے، اور گرمیوں میں یہاں ٹیمپریچر 55 ڈگریز تک پہنچ جاتا ہے، جبکہ دوسری طرف سردیوں میں اتنی ٹھنڈ ہوتی ہے کہ ٹیمپریچر -7 تک گر جاتا ہے۔ اسی ریگستان کی وجہ سے سینٹرل، ناردرن اور صدرن عربیہ میں ٹریڈ ہمیشہ سے بہت مشکل رہا ہے۔ حالانکہ یہ سارے کنٹریز پڑوسی ہیں اور ان کے ایک دوسرے کے ساتھ بارڈر ہیں۔ ایون اگر آپ عمان کو دیکھیں تو وہ تو بالکل ہی لاک نظر آئے گا، مطلب آگے سمندر ہے اور پیچھے ایک خطرناک صحرا۔ 20th سینچری سے پہلے اس ریگستان کو کراس کرنے کا کوئی سوچتا بھی نہیں تھا۔ 1931 میں پہلی دفعہ ایک برٹش ایکسپلورر مارک ایونز نے چند لوکل عربیوں کے ساتھ 60 دنوں میں اس ریگستان کو کراس کیا، اور 2018 میں پہلی دفعہ یہاں ایک ہائی وے بنائی گئی جو عمان کو سعودی عرب سے کنیکٹ کرتی ہے۔ اس سے پہلے اگر آپ نے بغیر ایئر ٹریول کے سعودی عرب سے عمان جانا ہوتا تو آپ کو UAE کے تھرو 18 گھنٹے کی ڈرائیو کر کے جانا پڑتا تھا۔ تو یہ ریگستان تو ایک وجہ ہو گئی سعودی عرب کی اس ہارش جغرافی کی۔ دوسرے نمبر پر ایک بہت ہی انٹرسٹنگ چیز یہ ہے کہ سعودی عرب دنیا کا وہ سب سے بڑا کنٹری ہے جس میں ایک بھی پرماننٹ ریور نہیں، اور صرف سعودی عرب ہی نہیں بلکہ یمن، عمان، UAE، قطر، بحرین اور کویت میں بھی کوئی دریا نہیں ہے۔ اسی طرح اس پورے عرب میں سب سے زیادہ بارش ادھر سعودی عرب اور یمن کی ویسٹرن کوسٹ لائن پر ہوتی ہے، اور یہی ایک وجہ بھی ہے کہ یمن کی پاپولیشن عمان، UAE اور باقی گلف کنٹریز سے بہت زیادہ ہے۔ اسی پاپولیشن پیٹرن کی وجہ سے یمنی سول وار کا سب سے زیادہ امپیکٹ سعودی عرب پر پڑ رہا ہے، بیکاز عمان اور یمن کے بیچ تو یہ ربع الخالی ڈیزرٹ ہے جدھر کوئی جاتا نہیں، جبکہ سعودی عرب کے سب سے زیادہ آبادی والے ایریاز یمن کے سب سے پاپولیٹڈ شہروں کے بالکل ساتھ ہیں، اور اسی لیے حوثی باغی اکثر سعودی عرب کو میزائل اٹیک سے تھریٹ کرتے رہتے ہیں۔ اب یہاں پر ایک بڑی انٹرسٹنگ چیز یہ ہے کہ سعودی عرب کے سارے بڑے شہر جیسے کہ مکہ، مدینہ، جدہ، ریاض اور دمام سب اس ہائی پاپولیشن سرکل سے باہر لوکیٹڈ ہیں۔ اب مکہ، مدینہ اور جدہ کی لوکیشن کے پیچھے ہزاروں سال کی ہسٹری اور اسٹریٹجک ریزنز ہیں۔ اگر آپ جدہ اور مکہ کو دیکھیں تو دونوں ایک دوسرے سے کافی قریب ہیں، اور دونوں ہی میڈیٹرینین سی، گلف آف ایڈن، پرشین گلف اور اس ایمپٹی کوارٹر سے بالکل ایکول ڈسٹنس پر ہیں۔ اور اس اسٹریٹجک لوکیشن کا مطلب یہ تھا کہ ہزاروں سال سے انڈیا، ایران،
ईस्ट अफ्रीका और इजिप्ट से आने वाले तिजारती काफलों मतलब ट्रेड कैरावान्स के लिए इन दोनों शहरों को अवॉइड करना तकरीबन नामुमकिन था, क्योंकि स्टीम शिप्स और सुएज कनाल बनने से पहले इजिप्ट से लेकर इंडिया तक का सारा जमीनी और समुद्री ट्रेड इसी रूट से होता था, जिसके रास्ते में मक्का, मदीना और जद्दा आते हैं। और यही वजह है कि ये तीनों शहर इकोनॉमिकली अरब वर्ल्ड का फोकल पॉइंट बन गए। अब अगर हम मैप को थोड़ा और जूम इन करें तो आप देख सकते हैं कि मक्का के नॉर्थ में सारा पहाड़ी एरिया है, और अगर हम थोड़ा सा नॉर्थ ईस्ट में आए तो यहाँ ताइफ है। ताइफ एक खूबसूरत शहर है जहाँ पर हर तरफ ग्रीनरी है और मौसम ठंडा है। पुराने वक्तों में कुरैश के बड़े बड़े सरदार और अमीर लोग गर्मियों में यहीं पर वक्त गुजारने आते थे। उनके लिए ये एक हिल स्टेशन था। मगर ताइफ से आगे पर्शियन गल्फ तक आपको बिल्कुल फ्लैट रेगिस्तान नजर आएंगे, और इस सारे एरिया को मार्क करने के लिए हम येलो हाईलाइट करते हैं। इस सारे एरिया में बारिश ना होने के बराबर है, और इसीलिए हजारों साल से ये सारा एरिया बिल्कुल खाली रहा है, सिवाय रियाद के आसपास के कुछ एरियाज के जहाँ पर कुछ अरब बद्दू रहते थे, और 20वीं सदी के शुरू तक ऐसा ही रहा। सन 1900 में सऊदी अरब की पॉपुलेशन 25 लाख थी, और ये 99% पॉपुलेशन इधर सऊदी अरब की वेस्टर्न कोस्ट लाइन इस ब्लू लाइन में रहती थी। लेकिन फिर अगले 30 सालों में कुछ ऐसी चेंजेस हुई जिसके बाद ये पॉपुलेशन पैटर्न शिफ्ट होने लगा, और तभी ये येलो लाइन वजूद में आई जब 1932 में रियाद की अल सऊद फैमिली ने सऊदी अरब का कंट्रोल ले लिया और रियाद को सऊदी अरब का कैपिटल डिक्लेयर कर दिया। अब इसको कैपिटल डिक्लेयर करने की सिर्फ ये वजह नहीं थी कि अल सऊद फैमिली का ताल्लुक रियाद से था, बल्कि उनके पास इसके अलावा और कोई ऑप्शन नहीं थी। बिकॉज मक्का और मदीना को तो कैपिटल बना नहीं सकते थे, बिकॉज वहाँ पर नॉन मुस्लिम्स नहीं जा सकते, और चूंकि कैपिटल में सारी दुनिया के फॉरेन डेलीगेट्स, एम्बेसडर्स और हेड ऑफ स्टेट्स ने आना होता है, तो सऊदी अरब के लिए इंटरनेशनल डिप्लोमेटिक रिलेशंस रखना बहुत ही मुश्किल हो जाता। इसीलिए रियाद को कैपिटल बनाया गया, और फिर 1938 में इधर रियाद के पास ही ऑयल के बहुत बड़े रिजर्व्स डिस्कवर हो गए, जिसके बाद सऊदी अरब की तकदीर बदल गई। 1970s तक सऊदी अरब पूरी दुनिया की 15% ऑयल सप्लाई पूरी कर रहा था। बिलियंस ऑफ डॉलर्स आ रहे थे, और इन ऑयल फील्ड्स के आसपास नए शहर आबाद होना शुरू हो गए थे। सऊदी अरब की ईस्टर्न कोस्ट लाइन पर लोकेटेड शहर दमाम, जहां पर 1920 से पहले चंद 100 लोग भी नहीं रहते थे, अब ऑयल इंडस्ट्री का हब बन चुका था, और आज की डेट में दमाम एक स्टेट ऑफ द आर्ट मेट्रोपॉलिटन सिटी बन चुका है, जहां पर 20 लाख लोग रहते हैं। और ये सब कुछ पिछले 40 से 50 सालों में हुआ है। 1970s के बाद सऊदी अरब में पैसा पानी की तरह आने लगा। सऊदी अरब दुनिया की सबसे बड़ी वेलफेयर स्टेट बन रहा था, जहां पर किसी शहरी पर कोई टैक्स नहीं था, और एजुकेशन से लेकर पानी, बिजली, खाना, पेट्रोल और इवन घर, हर चीज गवर्नमेंट की रिस्पॉन्सिबिलिटी थी। सऊदी अरब की गवर्नमेंट के पास बहुत पैसा आ रहा था, और क्योंकि पॉपुलेशन कम थी तो वो अपने लोगों पर दिल खोल कर खर्च कर रहे थे। मगर यहाँ पर एक प्रॉब्लम ये हुई, जब बढ़ती हुई इकोनॉमी के साथ जॉब्स की डिमांड क्रिएट हुई, मगर सऊदी नेशनल्स को इतनी फैसिलिटीज मिल रही थी कि वो अब नौकरी में कोई इंटरेस्टेड नहीं थे, और इसी गैप को फिल करने के लिए इंडिया, पाकिस्तान, बांग्लादेश, अफगानिस्तान, इंडोनेशिया और इजिप्ट से हजारों मुस्लिम वर्कर्स को वीजे दिए गए, और उन्हें सऊदी अरब में लाकर कंस्ट्रक्शन, ट्रांसपोर्टेशन और सर्विस इंडस्ट्री में जॉब्स दी गई। इसके बाद अगले 30 सालों में सऊदी अरब की इकोनॉमी और पॉपुलेशन लिटरली एक्सप्लोड हो गई। रियाद और जद्दा झोंपड़ियों और टूटी फूटी सड़कों से अब मेट्रोपॉलिटन सिटीज बन चुके थे, जहां पर अब कुल मिलाकर 1.5 करोड़ लोग रहते हैं। अब सऊदी अरब की 85% पॉपुलेशन शहरों में रहती है, और यही वजह है सऊदी अरब के इस पॉपुलेशन पैटर्न की, जहां पर सऊदी अरब की मेजॉरिटी पॉपुलेशन इस नेचुरल ब्लू लाइन और आर्टिफिशियली क्रिएटेड येलो लाइन पैटर्न में रहती है। लेकिन यही पॉपुलेशन पैटर्न अब सऊदी अरब के लिए बहुत प्रॉब्लम्स क्रिएट कर रहा है। याद रहे कि ये येलो लाइन पर आबाद होने वाले शहर बिलियंस ऑफ डॉलर खर्च करके 30 से 40 साल पहले ही बसाए गए हैं, और इनका सबसे बड़ा मसला है पानी, क्योंकि यहाँ पर बारिश ना होने के बराबर है। इसी का हल निकालने के लिए 1980s में सऊदी अरामको ने इस सारे एरिया में अंडरग्राउंड पानी की तलाश शुरू की, और वो उन्हें मिल भी गया। इन वाटर रिजर्व्स पर सऊदी गवर्नमेंट ने आर्टिफिशियल एक्वाइफर्स भी बनाए, लेकिन मसला ये हुआ कि बारिश ना होने और कंजम्पशन ज्यादा होने की वजह से पानी के ये बड़े बड़े कुएं सूखते गए। दूसरा, पूरे
सऊदी अरब में सिर्फ 0.5% जमीन कुछ भी उगाने के काबिल है, बाकी 99.5% जमीन में कुछ काश्त नहीं हो सकता और इसीलिए सऊदी अरब में मेजॉरिटी फूड बाहर से इंपोर्ट होता है। गो के सऊदी गवर्नमेंट ने किसानों को हैवी सब्सिडीज और आर्टिफिशियल पानी की सप्लाई दी ताकि वो आर्टिफिशियल फार्म लैंड्स बनाएं ताकि सऊदी अरब को बाहर से फूड ना इंपोर्ट करना पड़े और ये कुछ हद तक अचीव भी हो गया, मगर ये सस्टेनेबल नहीं था बिकॉज ये सारा पानी आर्टिफिशियली क्रिएटेड एक्वाइफर्स से आ रहा था और इसी का नतीजा ये हुआ कि 2010 में इन एक्वाइफर्स का 80% पानी खत्म हो चुका था और साइंटिस्ट्स ने प्रिडिक्शन करना शुरू कर दी कि 2030 तक ये सारे पानी की सप्लाई भी बिल्कुल खत्म हो जाएगी। इसके बाद सऊदी अरब ने इस प्रोजेक्ट पर काम रोक दिया और ज्यादा पानी लेने वाली क्रॉप्स जैसे कि राइस वगैरह को उगाना बंद कर दिया। इसी पानी की प्रॉब्लम का सोल्यूशन निकालने के लिए अब सऊदी गवर्नमेंट ने इधर पर्शियन गल्फ के साथ समुद्र में डिसैलिनेशन प्लांट्स लगाए हैं जहां से समुद्र के खारे पानी को साफ करके रियाद, दमाम और दूसरे शहरों तक पहुंचाया जाता है। इसी तरह इधर वेस्टर्न कोस्ट लाइन पर भी 12 डिसैलिनेशन प्लांट्स लगाए गए हैं जहां से इस सारी कोस्ट लाइन के करीब शहरों तक साफ पानी पहुंचाया जा रहा है। नो डाउट ये एक अनबिलीवेबल काम है, मगर ये बहुत हेविली सऊदी अरब के ऑयल रेवेन्यूज पर डिपेंडेंट है क्योंकि ये डिसैलिनेशन प्लांट्स चलाने के लिए बहुत ज्यादा पैसा चाहिए। इसीलिए किंग मोहम्मद बिन सलमान अब तेजी से सऊदी अरब की इकोनॉमी को ऑयल से डाइवर्सिफाई करना चाह रहे हैं ताकि सऊदी अरब की ऑयल पर डिपेंडेंस खत्म हो, क्योंकि दुनिया अब फ्यूल से इलेक्ट्रिक ट्रांसपोर्ट की तरफ जा रही है और जैसे ही ये अचीव हो गया ऑयल प्रोड्यूसिंग कंट्रीज के लिए बहुत बड़ी प्रॉब्लम्स खड़ी हो जाएंगी। लेकिन इस सारी वीडियो में हमारे लिए लेसन भी है कि अगर लीडरशिप सिंसियर हो तो सहरा को भी गुलिस्तान बनाया जा सकता है। सऊदी अरब के लीडर्स ने जिस तरह रियाद और दूसरे शहरों को ट्रांसफॉर्म किया है, अपने लोगों को आसानियां दी हैं, दैट इज अनबिलीवेबल।